नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे हालाणी खां ख़बर ॾींदा हलूं त हालाणी में गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल हालाणी में जश्न आज़ादी तकरीब थी गुज़री, जंहिंमें असिस्टेंट कमिश्नर ताहिर जावेद, टाउन चेयरमैन मलिक ज़ुल्फ़कार अहवान, समाजी अॻवान ऐं मशहूर सर्जन डॉक्टर मलिक ज़ुल्फ़कार अकबर अहवान ऐं ॿियनि तकरीब में शिरकत कई ऐं ख़िताब कंदे चयो है त असांजो वतन पाकिस्तान वॾनि क़ुर्बानीनि खां पोइ असांखे मिलियो ऐं असांखे पंहिंजे मुल्क लाइ हिन वक़्तु बि क़ुर्बानी ॾेई मुल्क खे तरक़ी ॾियारणी आहे। असां वॾा ख़ुशकिस्मत आहियूं जो असां आज़ाद मुल्क में रहूं था। मुक़ररीन वधीक चयो है त कश्मीर में इंडिया इंसानी हक़नि जी संगीन भञकड़ी करे मज़लूम कश्मीर मुसलमान भारनि सां ज़ुल्म बरबरीयत करे रहियो आहे। आलमी ताक़तनि खे घुर्जे त मज़लूम कश्मीरनि खे इंसाफ़ ॾियारनि। इन मौक़े ते शागिर्दनि पिणु मिली नगमा ऐं तकरीरूं पेश कयूं। पाक फ़ौज ऐं कश्मीरनि सां इज़हार यकजहती जो इज़हार पिणु कयो वियो। मुल्की सलामती जी बका ऐं कश्मीरनि जी आज़ादी लाइ पिणु दुआऊं घुरियूं वियूं। आख़िर में मुक़ाबले में हिसो वठंदड़ शागिर्दनि खे पिणु इनाम ॾिना विया। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।